समस्त निवेदन भगवान कहीं अवतरित होती कहीं हेले त्रेतया जुग आम श्रवण करिबा। लंकापति रावण, कुंभकर्ण, विभीषण ब्रह्मा को तपस्या करी समान बर पाई कुबेरंक ठारो पुष्पक विमान छड़ाई आनी निजे लंका रे राजूती कली। तुलसी रामायण वर्णना कली। भोज बड़े विश्व बस करी गारे रखिला नहीं स्वतंत्र भवमंडलीर मणि दश शिर चलाइला निज मंत्र। देवयक्ष नर किन्नर गंधर्व नाग आदिक कुमारी बाहुबले जीणी आनिला पाम बहु सुकुमारी नारी। जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम। इंद्रजिते जहाज्ञा दे दैत्यपति शुणु न शुणु संपन्न करता झटते तार भीम रूप देखी पापी रक्ष गण देवकूले दियंती अपार कषण बहु उपद्रव करी भ्रमंती पामर नाना रूप धरे धरा करी छार खार जेमंत कहले होइब धर्म निर्मूल तेमंत कहरते मुढ़े वेद प्रतिकूल। जे देश देखते विप्रद्विजंक बसती से नगर ग्रामे अग्नि लगंते संप्रति शुभ आचरण कहीं न होगे किंचित देव विप्र गुरु के ही मानते नहीं तो हरि भक्ति जप तप ज्ञान नर हिला स्वपने वेद पुराण के हीन सुनेला जप तप जोग विराग बारता शुणे जे वेद शिर निजे उठी धाए अस्थिर पराए परे सब छार खार ध्वस्त सदाचार होते संसार धर्म कहीं न रहिला आहा धर्म कहीं न रहिला वेद पुराण जे पढ़ई ताहाको दशे देश तोड़ी देला। जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम। निशाचर घोर अनीति व्यवहार बरणी पारिब किए हिंसाचार प्रिय पाप आचरणे संकोचकितार हुए। जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम। जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय जय राधे श्याम। खल चोर जुआ चोर बढ़िले बहुत पर धन पर द्वारा लंपट मित साधु सेवा धरा धामु चिर लुप्त हेला आहा देव पितृ मातृ पदे भक्ति न रहिला
ସାଧୁ ସେବା ଧରା ଧାମ ଚିର ଲୁପ୍ତ ହେଲା ଏମନ୍ତେ ସ୍ୱଭାବ ଯାର ଅଟେ ଗୋ ଭବାନୀ ରାକ୍ଷସ ସେମାନେ ବୋଲି ରଖ ସହି ଜାଣି ମା ଭବାନୀ ପାର୍ବତୀଙ୍କୁ ଶଙ୍କର ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ରାବଣର ଅତ୍ୟାଚାରରେ ଦେବତାମାନେ ଅତିଷ୍ଠ ହୋଇ ପଡ଼ିଲେ ଖଳ ଲୋକମାନେ ଦୁଷ୍ଟମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିଗଲା ପର ନାରୀ ପ୍ରତି ଲୋକମାନେ ଆସକ୍ତ ହେଲେ ନିଜ ବିବାହିତ ନାରୀକୁ ଅନାଦର କରି ବାରଙ୍ଗନା ମାନଙ୍କୁ ଅନ୍ୟ ନାରୀ ପ୍ରତି ଆସକ୍ତ ହେଲେ ଦେବତା ପ୍ରତି ଭକ୍ତି ରହିଲା ନାହିଁ ମା ବାପାଙ୍କ ପ୍ରତି ଯେଉଁ ଶ୍ରଦ୍ଧା ରହିବା କଥା ଯେଉଁ ସମ୍ମାନ ରହିବା କଥା ଆଉ ରହିଲା ନାହିଁ ସନ୍ଥ ସାଧୁ ଅତିଥି ଅଭ୍ୟାଗତ ଦେବତା ବ୍ରାହ୍ମଣ ପ୍ରତି ଭକ୍ତି କମିଗଲା ଗୋ ଭବାନୀ ଯେଉଁମାନେ ଅନ୍ୟ ନାରୀ ପ୍ରତି ନିଜ ନାରୀକୁ ଅନାଦର କରି ଅନ୍ୟ ନାରୀକୁ ଆଦର କରନ୍ତି କାମସକ୍ତ ହୁଅନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଦେବତାଙ୍କୁ ମାନନ୍ତି ନାହିଁ ନିଜର ପିତୃମାତୃଙ୍କୁ ପିତାମାତାଙ୍କୁ ଅବହେଳା କରନ୍ତି ପରଧନ ପ୍ରତି ଯାହାର ଲୋଲୁପ ଦୃଷ୍ଟି ରହିଥାଏ ଏମନ୍ତେ ସ୍ୱଭାବ ଯାର ଅଟେ ଗୋ ଭବାନୀ ରାକ୍ଷସ ସେମାନେ ବୋଲି ରଖ ସହି ଜାଣି ରାକ୍ଷସ ମାନେ ନୁହଁ ଯେ ଦାନ୍ତ ବଡ଼ ବଡ଼ ଥିବା ସିଂ ଥିବା ହେନ୍ତା ନୁହେଁ ଅସୁର କାହାକୁ କୁହାଯାଏ ଆମର ଭାଷାରେ କହିଲେ ଯେମାନଙ୍କର ସ୍ୱର ନାଇଁ ନା କିନ୍ତୁ ଆମେ ମନୁଷ୍ୟକୁ ଭଗବାନ ବୁଦ୍ଧି ଦେଇଛନ୍ ଉତ୍ତମ ବିଚାର କରିପାରବାର ଉତ୍ତମ ଆଚରଣ କରିପାରବାର ଦକ୍ଷତାଟା ଭଗବାନ ଦେଇଛନ୍ ଆମକୁ অতিশয় হেলা যহ ধর্মর গ্লানি পরম সভয়ে ধরায় হেলায় হিনে মানি গিরি নদী সিন্ধু ভার নলাগই ভারী এক পরদ্রোহী ভার সহে মন পারি যেতেবেলে ধর্মর গ্লানি হয়ে গলা ধর্ম কেমিতি গ্লানি হুয়ে না যেতেবেলে ব্রাহ্মণ মানে অমার্গକୁ গমନ କରିବେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ସମାଜର ମୁଣ୍ଡ ସମାଜକୁ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତି ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଅମାର୍ଗକୁ ଯିବେ ବାପା ମାଆକୁ ପୁଅ ଝିଅ ଯେତେବେଳେ ମାନିବେ ନାହିଁ ଭୟ କରିବେ ଶିକ୍ଷକ ଛାତ୍ରମାନଙ୍କୁ ଉତ୍ତମ ଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରି ଦେଶର ଭବିଷ୍ୟତକୁ ଗଢ଼ନ୍ତି विडंबनार विषय आज से शिक्षक माने से गुरु माने आज छात्र मानक मध्य भय करिवार परिस्थिति हो गलानी जेते बेले गुरुजन माने लघुजन मानक द्वारा प्रतारित होंती भय करती सासु ससुर माने बहुत द्वारा जेते बेले निर्यातित होंती अन्याय बढ़ी जाए जेते बेले गाई आमर हिंदू धर्म में विश्वास कर गाई देहरे गुरु देहरे 33 कोटी देवता बसवास करती प्रतिदिन आपण मान देखिबे गोचालान हेउछि जेते बेले भौणी किए नारी किए प्रभेद रहिब नाही मनुष्य समस्ते जाति किछि रहिब नाही सब मनुष्य में समान बोली विचार करिबा पृथ्वी रे अन्याय भी हेइबो भगवान को तो हमें देखा न करो भगवान कानबो निजर कर्म हाँ कर्म नहीं कले तो भगवान नहीं देन किंतु कर्म कर्मा बोली करी ईश्वर के तार अर्थ विश्वास नहीं कर्म नहीं जते बेले धर्मर ग्लानि ही जाए निजे कहउछंती किए पृथ्वी माता जे एही बड़ बड़ पर्वत मानक मु बहिछि मते एते ओजन लागे नाही
কিন্তু ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟ ପ୍ରକୃତି ମନ୍ଦ ପ୍ରକୃତିର ଲୋକର ଭାରକୁ ମୁଁ ସହିପାରେ ନାହିଁ। ସେହି କଥା ଘଟିଛି ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ। ରାବଣ ବ୍ରହ୍ମା ବରରେ ବଳିୟାନ ହୋଇ ଦେବତାମାନଙ୍କୁ ସାଧୁ ଋଷି ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଯଜ୍ଞ ହେଉଛି ନିଜର ଏକ ଛତ୍ରବାଦ ଶାସନ ଚଳେଇଲେ ଯେତେବେଳେ ସେତେବେଳେ ମା ପୃଥିବୀ ଆତଙ୍କିତ ହୋଇ ପଡ଼ିଲେ। କ'ଣ କରିବି? ଧେନୁ ଧେନୁ ମାନେ ଗୋଟେ ଗାଈର ରୂପ ଧାରଣ କଲେ। ଅତିଶୟ ହେଲା ଯହ ଧର୍ମର ଗ୍ଲାନି ପରମ ସବଏ ଧରା ହେଲା ଘିନି ମାନି। ଗିରି ନଦୀ ସିନ୍ଧୁ ଭାର ନ ଲାଗି ଭାରି ଏକ ପର ଦ୍ରୋହୀ ଭାର ସହେ ମନ ପାରି। সকল ধর্ম মুয়ে দেখে বিপরীত কহিতন হয় রাব মর ভয়ে ভীত। রাম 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 রাজীব লোচনা রাজীব লোচনা রাম দুর্বাদল শ্যাম। ধেনু রূপ ধরে ধরা হৃদয় বিচারি গলা জহে ক্ষীরে সুরা বনে তপচারি। সমস্তଙ୍କୁ ଶୁଣାଇଲା ନିଜ ମନୋଥ ବୁଦ୍ଧି ଦାନେ କେହି ତହିଁ ନହିରେ ସମର୍ଥ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୁଣାଇଲା ନିଜ ମନୋରଥ বুদ্ধি দানে কে তহি নহিলে সমর্থ। বুদ্ধি দানে কে তহি নহিলে সমর্থ। জে রাম হরে বল হরে রাধে বলোচনা রাজীব লোচনা রাম দুর্বাদল শ্যাম। জে রাম রাম জে রাম রাম রাজীব লোচনা রাজীব লোচনা রাম দুর্বাদল শ্যাম। জে রাম রাম রাজীব লোচনা রাজীব লোচনা রাম দুর্বাদল শ্যাম। অমর গন্ধর্ব তপচারি আদি সর্বে মেলে ব্রহ্ম লোকে ধেনুরূপী ধরা সঙ্গে গলে চলি আকুল হইন শোকে। সবু জানে ব্রহ্মা বিচারিলে মর নহিব তো কিছু হাতে যার তুম্ভে দাসে সেই অবিনাশে সাহা ঘেবে তোতে মতে। শুণ মা ধরণী ধৈর্য ধরি মনে শ্রীহরি পদ সুমর। ভগত বেদনা বুঝন্তে সে প্রভু করিবে তো দুঃখ
জয় সীতারাম